तो डोकरी दाई हा, ते बचपन रहिस तो तोला काहीं कुछ गीत सुनाय रहिस हे? हाँ। कौन सा गीत? अतल के रोटी, पतल के दान, इसको लंगड़ी धर बुची कान। बस हो गया। राम राम संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, आज हमन आहन पताल के गढ़ कहे जाने वाले धमधागढ़ में, अउ हमन पूजो बनिहारिन दाई मन करा मस्त मस्त गोठ बात करबो। तो संगवारी हो, वीडियो के लास्ट तक बने रहू अउ देखू, लाइक से सब्सक्राइब जरूर कर देहू। जब ते बचपन में अपन घर में रहेस, है ना, त ते झगराहा रहेस कि कइसे रहेस गा? झगराहा रहेंव गा। ऐसे का? हाँ। अच्छा, कइसे, मतलब काकर संग झगरा होत रहे ज्यादा? अरे, सब पड़ोसी मन संग। पड़ोसी मन झगरा होत रहे? हाँ। बचपन में जब ते नानचन रहेस, हाँ। त ते झगरहीन रहेस कि ते कइसे रहेस? झगरहीन रहेंव। एकदम झगरहीन? अब झगरहीन, मार दन सब लोग। बोल ला। जे आगू मार तेन ला। वाह। तो बिना जान के मार दे? त नी मार देबो, हमर दाम ला नी दी त। ऐसे का? का चीज बर, तब बोले, का चीज बर बखानत रहे? खेलन त दाम नी देवय। अच्छा, का का खेलन? बिल्लस खेलन, हाँ। कबड्डी खेलन, सुर खेलन, अच्छा। खो खेलन। अच्छा। हो गया। रुक ना, रुक ना, वो रुक ना, रुक ना। हाँ, मैं का बोलत? सुन ना, ते बचपन में झगरहीन रहेस कि कइसे रहेस? मैं नहीं झगरा करंव दादा। हैं? तो का का बकत रहे? ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे, बहुत ज्यादा। का वाली बात तो सुना ना। अरे, काट तो बता ना, काट तो बता ना, काट तो बता। मतलब, दर्शक जो सुन सके, वैसे वाला बता। ये तो अलग गलत हो जाई। ये वाला में कभू गाय। अलग गलत हो जाई। अलग गलत मतलब कि अरे, तभो ले का रही, चलो, बीप कर देबो, वाला बीप कर देबो। ले, ले। अरे, ते ले, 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 ले। तो, त जइसे ते खिसियात रहिबे, मतलब, हाँ। का गारी देवस? काबर नहीं देबो गारी? नहीं, का का गारी देवस? अब मैं अंते तंते गारी दंव मैं। एक आध ठन सुनाए के लिख। हाँ, हाँ। हैं? बड़ गारी दंव, अंते तंते बकंव मैं। भर कहीं रहे चिड़चिड़ी। ऐसे का? ठीक है। ये दुनिया में खिंचवा के ये डौकी हडी ठीक। सियान सामरथ। सियान सामरथ के खींचबो तभे त याद करी दुनिया। का, का? ले, मरे पर हम खिंचवा लेता। ऐसे। अरे, कहू का, का हुआ कसम? ठीक नहीं लगत ना मोला एकदम, भगवान कसम। तो रुक, रुक, कसम। एक कन, मैं का बोला तो? गऊ, तबीयत ठीक नहीं लगत ना मोला। तबीयत ठीक हो, तोर मुंह में का दिक्कत है बता, मुंह में बोलना है भैया। बोलो चे। का का बकत रहे? अरे वो लंदर फंदर हो जाई, बेकार। ठीक है, एकदम, एकदम बकन हरे का? अच्छा। हैं? त का? अत्याचारी है? अत्याचारी। ये क्या दे बोल? भाई, ये है अत्याचारी बकन से, खुद मानत है अत्याचारी बकन से। खैर, जब ते बचपन में अपन दाई घर रहेस, त तोर पड़ोसी झगरहीन रहिस कि कइसे रहिस? बने रहिस। बने रहिस? हाँ। तब झगरहीन ते रहेस? मैं रहे। है ना? त काई बात में ते पड़ोसन सन कभू झगरा हो? त ओकर लइका सन खेलन, हमर दाम ला नी दे, त नी करबो झगरा, घर भीतर जाके करन झगरा। ई तो अतका झगरहीन रहेस? त नी रहिबो। सबसे ज्यादा झगरहीन नहीं रहिस, मतलब, है नी? तो दाई घर रहे हस ते, हाँ? त तोर पड़ोसी ह झगरहीन रहिस कि नहीं रहिस? मोर पड़ोसी झगरहीन ह नहीं रहिस हे। नहीं रहिस हे? त झगरहीन तहूँ रहेस, मतलब? का झगरा, झगरा करते त आज ले झगरा कर देते। त काकर सन झगरा होवस बचपन में? जब ते नान नान रहे हस, 10-12 साल के, है ना? त तोर पड़ोसी घलो झगरा रहिस कि नहीं रहिस? बहुत ज्यादा रहिस झगरा। रहिस हे? हाँ। का बात में ज्यादा हुआ? अरे हमन पटकी पटका के बात में ज्यादा हुआ रहा। ऐसे का? कैसे टाइप से मतलब? अरे, बता ना। खई खजाना बर का? हाँ, खई खजाना लोग खात रहा है, झटक ले। देबे नहीं करे, अच्छा। झटक के खा दन। अच्छा। ऐसे टाइप के। बस खई खजाना भर में हो? हाँ। वो कहीं कुछ खेल उल में नहीं हो? नहीं हुआ, नहीं हुआ इनका, का वो खेल वेल में तो। ऐसे इतनी कि जबरदस्ती को मतलब पटकना की झगड़ा हुआ? नहीं, नहीं, नहीं। तोर बचपन में तो डोकरी दाई एक आध ठन तोला गीत उत कहीं नहीं सुना है, नहीं सुना है। कुछ सुना रहिस हे? हाँ, हाँ, हमर डोकरी दाई नहीं, निच्चट रहिस हे। काय निच्चट रहिस हे? नानचक। नानचक रहिस हे? हो। कतेक बड़ रहिस हे? अक्कल नहीं रहिस ओकर। तोरे टाइप के? बिगर अक्कल के रहिस हे मोरे असन। अरे, पोजीशन सिखाथन कैसे फोटो खिंचाना चाहिए, कैसे? नहीं वो, ऐसे, अब ला ऐसे, हाँ, ऐसे तो ऐसे। अब ला ऐसे कर, हाँ, अब ओती देख के हंस। हंस ना। ले ना, हंसत। हंसत है? इतने बबल देख के हंसत? नहीं, हंसत दादा। बता ना वो। नहीं, नहीं हंसा, मैं तो बबल देख के हंसबे नहीं करा। तो कोन देख के हंसत? कोई नहीं देखा। नहीं? बता ना। नाती नतरा मोला देखत हे त हंसत हंव, ये देख। ऐसे का? हाँ। और डोकरा? और कब देख के हंस रहे? नहीं देखा मैं। कौन देथे? अरे नहीं देना यार। जल्दी, जल्दी, जल्दी। ओकर खवई नहीं छूटत हे। एक कनो, एक कनो, एक कनो। मैं नहीं जानत। हे भगवान। एती आ। हाँ, एदे मेरा।